नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हम ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके लेडीज मेटर एकदम बवाल गाना बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना ऑर्केस्ट्रा में दबा के बजी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कर जाए कि कैसे गावे के बा, का एक धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो, रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं खे मिलत, सही तुकबंदी नहीं खे मिलत या आपके मन पसंद के मेटर नहीं खे मिलत, तब भैया अगर हमारा चैनल पर आगे बनते चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज़ रुआ के नया मेटर सुने के देखे के और गावे के मिली भैया। काहे कि हम हर कैटेगरी के गाना लिखीला और वह कोनो प्रकार के मेटर लिखवाओ हुआ बेहिचक संपर्क कर सकीले। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। और हाँ भैया, म्यूजिक भी बनवाओ खुद तो संपर्क कर सकेले, म्यूजिक भी बनेला अपना पास से। आज के मेटर देखी कैसे गाओ के बटे। और अतिया कहती आई भादो के महीना में आज छूटत वे छितरी लहंगा के भीतरी आ बुझे नहीं मुआ ना बोलम आ बरसता भादो के बड़ा खावा आ तबो सखी मुडबा गरम बरसता भादो के बड़ा खावा तबो सखी मुडबा गरम बरसता भादो के बड़ा खावा। अरे छूटता बे छितरी लहंगा के भीतरी आ बुझे नहीं मुआ ना बोलम बरसता भादो के बड़ा खावा आ तबो सखी मुडबा गरम बरसता भादो के बड़ा खावा। एकदम ज़बरदस्त सेंटेंस बाटे भैया। बस एक बढ़िया से गा देता नहीं, म्यूजिक बढ़िया मिल जाता तो गाना बच जाई। अगर ये मेटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे भैया 8874473128। मिला तनी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ली। हर रोज़ रुआ के नया मेटर सुने के देखे के और गावे की मिलत रही भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।